बहुत बढ़िया संचालन करत हमें यहाँ। प्रणाम हम सबके संगे संगे यहाँ के सभागार में बैठल अपने मेहरारू के भी कही चाहत बाड़ी। ए लिए कह चाहत बाड़ी कि उससे उनकर कॉन्फिडेंस बढ़ल रहेला कि उनकर खौफ घर के बाहर भी विद्यमान बा। और मनोज भाई हमें यहाँ इतना बढ़िया संचालन करत हमें कि सुबह सुबह मेहरारू से लड़ गई कहत हमें देख अगर तू ढेर हमके तंग करबी तो हम साधु बन जाई। मेहरारू कल ये छही बतावा कौन साधु बनबा, नॉर्मल बनबा कि नागा बनबा। कहना तुमसे का मतलब बा ऐसे? कहली नहीं अगर नॉर्मल बनबा तो तुम्हारा कपड़ा उपड़ा पैक कर देते लेके जा, अगर नागा बने के बाद तो तोहरे तंग उतरे वाला कपड़ा के दान में देवे खातिर के कोनो भिखारी के बोला लेते। एगो निहोरा कह चाहत बाड़ी यहाँ बैठल तमाम मेहरारू लोग से कि अपने पति लोग के ढेर तंग ना करिए आप लोग, कहे से कि कुंभ में साधु लोग का संख्या बहुत तेजी से बढ़ जाता है। माहौल बनाने खातिर लोग कहलिए माहौल में बन गई एक बार जोरदार बजा दिया हम लोग। शुरुआत आप लोग से करब कि दर्द तकलीफ गम से रिहाई मिले, दर्द तकलीफ गम से रिहाई मिले, जिंदगी में सदा वाहवाही मिले और कामयाबी कदम से मिलाए कदम, कामयाबी कदम से मिलाए कदम, रउआ आकाश के जस ऊंचाई मिले, रउआ आकाश के जस ऊंचाई मिले। आज के शाम ए मंच से आपके गीत कविता गजल के मिठाई मिले। आ सब दिखावे के बैठल बा आपन हुनर, आपसे भी तो कुछ मुँह दिखाई मिले। एक बार जोरदार हो जाए लगे कि जो नहीं पूर्वांचल के लोग बैठल बा, पूर्वांचल के कवि सम्मेलन होत बा, आज ढेर ना आप लोग बजाए तो हम शराब दे बता देती। बिना लहसुन प्याज के चिकन खाए वाला पंडित है हम, हमारा शराब बहुत तेज लगी जाला। आज एक हम शराब दे देब ना तो पत्नी के साथ संबंध ऐसा ही हो जाए जैसा संबंध दिल्ली के माननीय मुख्यमंत्री जी के मोदी जी के संग के बाद। तो ये ताली आप लोग हरदम बजाओ। तो दर्द तकलीफ गम से रिहाई मिले, जिंदगी में सदा वाहवाही मिले, कामयाबी कदम से मिलाए कदम, रउआ आकाश के जस ऊंचाई मिले। आपके आज एक खुशनुमा मंच से गीत कविता गजल के मिठाई मिले। आ सब दिखावे के बैठल बा आपन हुनर, आपसे भी तो कुछ मुँह दिखाई मिले। शूल बनके करजवा में कसके नहीं, यहाँ बैठल नौका दुलटुआ लोग खातिर के बाद कि टीस बनके करजवा में कसके नहीं, जख्म दिल के कुछ ऐसा दवाई मिले। आप खूब मिले जवानी में वादे वफा, पर जरूरी ना है कि लुगाई मिले। कि देव हरदम करेला ये बस दुआ, प्यार में ना कभी बेवफाई मिले। दर्द तकलीफ गम से रिहाई मिले, जिंदगी में सदा वाहवाही मिले, जिंदगी में सदा वाहवाही मिले। चार पंक्ति और पढ़ब यहाँ जे मंच के माध्यम से आयोजन भइल बा, आप लोग समझ जाए हम बात करत हैं। कुमार संजोग भैया बैठल बाड़े यहाँ पे कि सुख सुविधा धन धान्य से, सुख सुविधा धन धान्य से भरल रहे घरबार, सुख सुविधा धन धान्य से भरल रहे घरबार। नए वर्ष में आपके खूब बढ़े आधार, खूब बढ़े आधार, खूब बढ़े आधार, मान ले हर केहू लोहा और विजय साथ हो, जेब में हो पंजाब अगवा। इहे आदत हवे हमरा कि हम श्रृंगार लिखीला, इहे आदत हवे हमरा कि हम श्रृंगार लिखीला। हम अपने गीत गजलन में जहां के प्यार लिखीला, मगर सत्ता सियासत रहबरी जब दिल दुखा देले, उठा के लेखनी आपन त फिर अंगार लिखीला, उठा के लेखनी आपन त फिर अंगार लिखीला। यहाँ तो साथ भी आपन तब किस्मत कहाँ देले, यहाँ पर साथ भी आपन तब किस्मत कहाँ देले, कई जा पार हद सगरो इहो हिम्मत कहाँ देले। यहाँ पर चोर डाकू ठग लुटेरा आके बैठल बा, सियासत अब शरीफन के बहुत इज्जत कहाँ देले, सियासत अब शरीफन के बहुत इज्जत कहाँ देले। आप सीधे सीधे आपके सियासत से जुड़त हैं, लेके चलत ही उत्तर प्रदेश में। ध्यान दिया जाए, जुड़ल जाए आप लोग कि जनता के पास सपोर्ट, कि जनता के पास सपोर्ट आक्रामक हो गई, बजाई तनी कि जनता के पास सपोर्ट
झगड़ा के जड़ अंकल के उ संहारक हो गई। झगड़ा के जड़ अंकल के उ संहारक हो गई। चाचा से मुक्ति पावेया कि चाचा से मुक्ति पावेया सत्ता के चाह में बापू बदेऊ बेटा हानिकारक हो गई। बापू बदेऊ बेटा हानिकारक हो गई। बहुत बढ़िया। जनता के पास सपोर्ट आक्रामक हो गई। बच्चा अगर ढेर बुद्धिमान हो जाए तब वो समस्या बा, कम बुद्धि हो जाए तब वो समस्या बा। देश का दुई गो राजघराना हमरे यही बात के लेकर परेशान बात कर कि जनता के पास सपोर्ट आक्रामक हो गई। जनता के पास सपोर्ट आक्रामक हो गई। झगड़ा के जड़ अंकल के उ संहारक हो गई। चाचा के हटावे, चाचा के हटावे और सत्ता के चाह में, चाचा के हटावे और सत्ता के चाह में बापू बदेई बेटा हानिकारक हो गई। बापू बदेई बेटा हानिकारक हो गई। साइकिल के हाल देखी के परेशान बापू कि साइकिल के हाल देखी के परेशान बापू। बेटा के चाल देखी के हैरान बापू। जाला कहल चाणक्य के राजनीति के, जाला कहल चाणक्य के राजनीति के। बेटा कहे कि घर के अब सामान बापू। बेटा कहे कि घर के अब सामान बापू। बेटा कहे कि घर के अब सामान बापू। एक दिन नेताजी फोन कैला एगो पूर्व उप प्रधानमंत्री के, हमसे पूछत हम कि अच्छा ही बतावल जाए कि जवन मार्गदर्शक मंडल के नेताजी लोग होले वो लोगन के का शक्ति होले या का सुख सुविधा प्राप्त होले। कि टीपू के दे के सल्तनत बेकार हो गई। टीपू के दे के सल्तनत बेकार हो गई। चाचा कहे, अरे बापू कहे, अंकल कहे कि भूलई बड़ियार हो गई। टीपू के दे के सल्तनत बेकार हो गई। चाचा कहे, अरे पापा कहे कि भूलई बड़ियार हो गई। अंकल मनावे शोक, अंकल मनावे शोक की बचवा रहे जवन। अंकल मनावे शोक की लल्ला रहे जवन। इतना बढ़ल हूँ कैसे की घड़ियाल हो गई। इतना बढ़ल हूँ कैसे की घड़ियाल हो गई। टीपू के दे के सल्तनत बेकार हो गई। टीपू के दे के सल्तनत बेकार हो गई। और सीधे आपके सियासत से और जोड़त थे हमारे पिताजी भोजपुरी के कवि वाराणसी दयाशंकर पांडे। वो 4 पंक्ति लिखला, पंक्ति आपके प्रस्तुत कैल चाहत बाड़ी। वो लिखला कि रावी के तट के वादा भुला गई। रावी के तट के वादा भुला गई। पूर्ण स्वराज के इरादा भुला गई। आ टोपी रहे सीधी, आ कुर्सी संभल रहे। इतने बस याद रहल ज्यादा भुला गई। इतने बस याद रहल ज्यादा भुला गई। आ हम कहला कि बहुत निर्मम भइल सत्ता के आज भाषा बा। बहुत निर्मम भइल सत्ता के आज भाषा बा। जहां देखी उन्हें कुंठा घुटन निराशा बा। आज बा रहबर उ बाटे अब लगल दलाली में। यहाँ जनतंत्र भी अब बन गई तमाशा बा। यहाँ जनतंत्र भी अब बन गई तमाशा बा। यहाँ जनतंत्र भी अब बन गई तमाशा बा। आचार्य पंक्ति और मुक्त के वो सुनी कि जेके सत्ता के ताकत बाउत दिन रात ऐठल बा। जेके सत्ता के ताकत बा उत दिन रात ऐठल बा। सियासत के समुंदर में मदारी लोग पैठल बा। अब बहुत आदमी के डॉक्टरेट बस लेखपाल बन पौले। दिमाग लगा जाइए अगली पंक्ति पर कि बहुत आदमी के डॉक्टरेट बस लेखपाल बन पौले। जे नौवीं फेल बा बन के तऊ सरकार बैठल बा। जे नौवीं फेल बा बन के तऊ सरकार बैठल बा। आ केहू सत्ता के मद में चूर होके मस्त घूमत बा।
केहू सत्ता के मद में चूर होके मस्त घूमत बा, केहू खाता कमीशन त केहू रिश्वत वसूलत बा। बहुत परेशान बा आदमी सियासत के शरीफन से, कहत बा लोग की अब ता भगत सिंह के जरूरत बा, कहत बा लोग की अब ता भगत सिंह के जरूरत बा। ऐसा सियासत के कुछ चेतावनी दिया चार लाइन के माध्यम से। एक 4 लाइन के बाद बात खत्म करती। चेतावनी बाबू सियासत के नाम कि देश के भोली जनता के जज्बात से ऐसे मत खेली, देश के भोली जनता के जज्बात से ऐसे मत खेली। काहे से कि जब जनता जागे ले तो फिर फैसला संगीन कर दे, जब जनता जागे ले तो फिर फैसला संगीन कर दे ले। इहे बाबू दबा के जे बटन अक्सर सियासत में केहू के 0 कर देले, केहू के 3 कर देले, केहू के 0 कर देले, केहू के 3 कर देले, केहू के 0 कर देले। बहुत बढ़िया भाई देवदान साहब ने